अरे पंटकिया के बाबू हो का हो सतटकिया के माई अरे तोहन लोग 4-5 दिन आइला हो गइल हाँ। आई जानत रह कि नैहर ह हाँ हाँ देखो एक काहे बात खाती आइल बड़ा जा काहे खाती हां तारा नहीं के बुझात के काहे हमरा बुझाई खातिर त बन जा पूछती तारा ले लियावे खातिर आइल बनी लियावे खातिर हाँ का अरे भाइयों ले के लिए आइल बनी साथ ही हमने के दोनों भाई लेवे खाती आइल बन जा का हो गइल कि तारा के लिया के जैसे तारा के ले के हमने के जाइब जा ऐसे कि घरे बड़ा तकलीफ होता हाँ तारा त घर त हमेशा तकलीफे रहला त हम नैहर में ना रही घरे खाना बनावे वाला कोई बा आई जब मजा पड़ता घर में तार खाना बनावे के हम ठिका ले ले बनी तब के ठिका ले ले बा हैं? हमर बाबूजी तिलक दिल बनी है खाना बनावे खातिर तिलक खाना दे ले बना बा खाती आ तार भैया कहे जा के तिलक चढ़ौले रहन त चहेला रह राज भोगे खातिर ना कि तुम लोग हैं? काम करे खातिर हमनी सन लइका उनका बिहार में मिलिए सन भारत देश में हाँ हाँ अच्छा हैं? तार बाबूजी दिया लेके खोजले रहन हाँ हाँ। अब तो भाई लोग के? हाँ तब भैया का? मोमबत्ती लेके खोजत रहे सुनो अच्छा। देखो अच्छा एक हमारा बात कहता नहीं का तू चलबू कि ना चलबू हम ना जाई का है ए से ना जाई माई के ठेहुना से लौकत नहीं खे हाँ। हैं? खाना के बनाई हाँ तार माई के हम जीमा ले ले बनी आ माई के हां मुंह से सुनाई नहीं खे देत अच्छा हाँ आप कुछ कहा लोग भेलू हाँ। आ नाकी से लौकत नहीं खे तो हम लोग भेलू। के तो दिमाग खराब भइए बा गोड़ से माई के भोजन नहीं के ठोकात अच्छा हाथ से चले में दिक्कत होखत रही अच्छा माई कैसे खाना बनाई तार माई के हम जीमा ले ले बनी तार कुल परिवार के नहीं हरे में रहबू हां नहर में का करबो भाई आ भौजी कोई दिन काम करियन सब दिन काम करियन ढेर बोला त मार के मुंह फाड़ दे तू मरबू हमरा के आई देखा 4 दिन के चांदनी फिर अंधेरी रात खीस छह मत दिन बढ़ाओ रहबू हमरा घर के। में का करबो खिस बेटा एही घड़ी फुल पाट कुर्ता खोल देब हम यहाँ खीस बरल हाँ हाँ कि मार के अपन मुंह फोड़ देब हां तो फोड़ा अपने मुंह बाकी- लेकिन हमरा में ठेका के हिम्मत मत करियो देखो कहता नु का करबो निकालब जूता नु तो मार के हम अपन कपार फोड़ लेब जान जी हाँ हमने की इज्जतदार नहीं कहा भगवान। इज्जतदार घर के लइका है जा हमरा करम में तू लोग रह जा हाँ, हाँ। देखो हमार किस्मत जर गई हम कहता नहीं कि विदाई करबे सुनो। कि ना रे आए विदाई करबे केना करबे हम ना जाइब हे सुनो ना अरे हाला साला कइले बड़ुए बरद अपना भाई के हमार भाई ठीक बा भाई के बरद हाँ, हम ना जाई दी हन अरे हाला साला कइले बड़ुए हाँ। अरे करी ना विदैया ममिला गड़बड़ करी हाँ तार भाई को सही मनावल नहीं ममिला गड़बड़ करी हौए में हरी के भैया ममिला गड़बड़ करी हो हौए में हरी के भैया ममिला गड़बड़ करी हो हौए में हरी के भैया ममिला गड़बड़ अरे बदमाश चलबू चलबू कि ना चलबू हम ना जाई सुनो हम ना जाई एकदम कर दे हमार किस्मत बदल गई हम जा ना सकत का है हम ना जाई तहरा काम सुनो बदल बा। ऐसे खिसिया मत न तो तोहरे चलते हम भोकार पेले लागब हम देखा तोरा के हमर गोड़ खराब हो गई बा खराब हो गइल बा हमरा चलो नहीं के हमर हाले के देह छूटल बा देखो कहा तारी कि हाले के देह छूटल बा देह त एजे बड़ुए छूटल कहाँ बड़ुए अरे बदमाश आए तेरा मुड़ी गई छो का है अरे हमरा हाले के लइका नु भइल बा हाँ लइका भइल बा इनका कमजोरी भइल बा तो इनका हमें ओहो लइका भइल बा सुनो तो हमनी के फेनुस कहे न ले ली हाँ आ इनका लइका भइल बा और समूचा ओ छवान इनकर भैया खा गइल बैठ आ देखो खाली उल्टा सीधा बोलत रहेला सुनो का? देखो हाथ जोड़तानी का गोड़ पर तानी चलो हम ना जाई तारा के हमनी के दोनों भाई आज मजा लेवे खातिर एया से बिना लेले तारा के हमनी के जाइब जाना हाँ कान खोल के सुन लो हाँ भर गर्मी हम ना जाई भर गर्मी ना जीबू ना नैहरे रहबू नैहरे रहब जाड़ा होई हाँ तब जाई आ हमनी के पंखा के यहाँ की देखो ना खूबसूरता के काहे? पंखा के यहाँ की हाँ। तर हम ठिका ले ले बनी पंखा के ठीका नहीं खुले हाँ। तो रोजेदारी ले ले बारू नु छुआ मत हमरा के काहे ऐसा ही नहीं चलबू ना हम ना जाई अच्छा हमर कह कान खोल के बात सुन ल जा कह काहे ना जीबू तू दोनों जाना के कहतनी ठीक है बा कुछ कर देबा जा हम भर गर्मी ना जाई हाँ कुछो कर दे बजा तो कुछो करबा जा ना जाई अरे चलबे ना करबू तो करब जा कैसे हमनी के रे का उल्टा सीधा बकोगे मने ना। पहिन कहत कुछो काम कर दे धंधा बजा करे के कहता असही धान फटके के बड़ुए असही भुवरी हाँ। लागत धान में दाल छाट के चाउर निकाले के बड़वे हे भगवान ऐसा ने तू लोग हमरा करम में रह जा तब का हाँ हाँ हैं? हाँ कान खोल के सुन लो हम ना जाई हाँ हाँ का कहता रे बोलो अच्छा तो कहत अरे भर गर्मी रहे द हाँ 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 ही ही। रह नैहरे में रह तब का एक नैहर में ना रहता का ससुरारी में जाई का ठीक बा तो लोग के काम धंधा करे खातिर अच्छा काम हमरा दे सुखवा के तू लोग धरे तला जा अच्छा ठीक बा तू एक पानी नैहरे सह हाँ हाँ
नैहर में गिरह मारे के मिलला अरे ना मैंने कहो तानी अरे भर गर्मी रहे दा हाँ हमरा के नई हारवा अच्छा भर गर्मी रहे दा हमरा के नई हारवा हलके बदहिया लड़ कोरिया ए सैया हलके बदहिया लड़ कोरिया ए सैया आवे से लियावे बड़ा जत बनी ससुर ए आए आवे से लियावे बड़ा जत बनी ससुर आवे से लियावे बड़ा जत बनी ससुर अच्छा अभी बड़वे पूरा कमजोरिया ए सैया हलके बदहिया लड़ कोरिया ए सैया तोहरा निया ना देखनी आशिका या दमिया देखबो ना करबू 5 साल रहला पापा ओतने गरमिया पूरा हिट हो जाता तोहरा निया ना देखनी आशिका या दमिया 5 साल रहला पापा ओतने गरमिया अच्छा जानता निहाल तोहर सुते से न मनब सुतम ना जागल रहब रात भर जाके का करब रात भर बिलाई छुछुनर मारब भाला लेके बाक जानता निहाल तोहर सुते से न मनब अच्छा। जानता निहाल तोहर सुते से न मनब अभी बड़वे पूरा कमजोरिया ए सैया हलके बदहिया लड़ कोरिया ए सैया हेलो हेलो ये 101 रुपए का पुरस्कार ये दे रहे हैं टी सीरीज स्टाफ भरत गोसाई जी की तरफ से। हाँ गोसाई जी तनी हेने आई जी हाँ हाँ आके है वो साईं जी जल्दी से ओरवाई जी ये सुना आए? उल्टा सीधा बोला ना ना उल्टा नहीं तो बोल खूब तो तहरा के उन लोग उनका से मरवाई मरवाई बू हाँ। भरत भैया से हाँ जा तो सांझी खानी मरवा लियो हमनी का कहत हड़ू अरे का ह तोहन जाके मरवाई तोहन लोग के मरवाई मरवाई ह कुर्सी हाँ। छोड़ के भरत भैया छोड़ आ तीसरी से तोहन लोग के भगवाई भरत भैया के दिन भर फोन से फुर्सते न मिलेला बुझता नहीं हम हाँ तो क्या कहता रहा और फोन भरत भैया जो क्या कहना है क्या कहना है उनका क्या कहना है क्या कहना है उनका कहना है कि गम उनके जो हम आजमाए बैठे हैं गम उनके जो हम आजमाए बैठे हैं पास तो आए लेकिन दूर जाके बैठे हैं नजरों से नजरें मिले तो कुछ हो बातें मुश्किल तो ये है कि वो सर झुकाए बैठे हैं। उन श्रीमान को हमारे कमिटी से लाख लाख शुक्रिया है। और गीता जी भरत भैया के ऊपर आपका क्या ख्याल है? वहाँ पर वहाँ का तो हमरा के छोड़ के भाग जाता नहीं ना 6 फुट के जवान हई तो सुना तो हाँ। वहाँ से कमजोर का हमरा के समझता रहा ना उहो के तीसरी के अन खाता नहीं गीतो रानी तीसरी के अन खाताड़ी भैया हमरा के कमजोर मत वहाँ ले समझियो पानी पीट के पड़ जाए के काम बा काहे खातिर मुर्तारी आधा किलो मलाई ध के एक घड़ा ए! पानी हाथिया इन साल बड़ा बढ़ी में बरसल भी है हाँ तो लोग ना मन बजा अब गधा ना छतर चढ़ल बड़ी ए आए अरे मरले बा मोहर कस के अच्छा आ दबले बा कमर कस के अच्छा मरले बा मोहर कस के आ दबले बा कमर कस के अच्छा अरे धके समान हमर दब देले ए सखी तब तो आराम मिलल हुई ए भगवान देखा देखा उन्हें भी सिल बजाओ तनिया ध के एहनो लोग छटपटाइए के रह जाता हाँ। रंजिया ध के भरत भैया दबा दिलन हट उहाँ के कहता नहीं बाकी ऐसा बीमारी बाकी दबलन बाकी दबल ना
रे पटना उहाँ के बारे में नहीं की कहत ना। ना उहाँ के उल्टा सीधा ना बकनी भारत हाँ। वहाँ के जान कहो। करो अरे मरले बा मोहर कस के अच्छा। आ दबले बा कमर कस के आई हो मरले दादा। बा मोहर कस के आ दबले बा कमर कस के अरे धके समान हमर दाब देल ए सखी अरे का जाने काहे खिसिया के का हो गइल बा? का घुसिया हो गइल बा हाँ अरे का जाने काहे खिसिया के घुसिया के भक हाँ खिसिया के खिसिया के हम बहुत खिसियाई बड़न सच है तब का खात खात मुआ देता ना मैंने कहत नहीं। अरे का जाने काहे खिसिया के अच्छा भतारे हमर भाग गइल बा का जाने काहे खिसिया भतारे हमर भाग गइल बा मरले बा मोहर कस के दबले बा कमर कस के मरले बा मोहर कस के दबले बा कमर कस के धाके सामान हमर दाब देले बा अरे का जाने काहे खिसिया के अच्छा हाँ? अरे का जाने अहो। काहे खिसिया के सुनो वहाँ कहानी के किनारे बैठल बान हाँ तो किनारे पर न कुल माल रहेला जान तड़ू किनार पर के रहेला के रहेला जातना छिनार रहलन सब किनार पर रहलन अरे उल्टा सीधा बात बकोगे मैंने कहत तनी ठीक बात बोलो हाँ बढ़िया बात बोल अरे का जाने ई सब काहे खिसिया के हाँ, हाँ। अच्छा अरे भतार हमर भाग गइल बा के जाने काहे खिसिया भतार हमर भाग गइल बा के जाने काहे खिसिया इलाज कर है। हाँ इलाज का रहे अच्छा ये देखो ये भाचका हो लचका रहे तो ई का तुम से रामायण गावत रही है ने अब रामायण कोई सुनत आजकल ना वो तो पढ़ी किलिया लगावे काका कीली हाँ सुन काका का तकीली लगई उनकरा उठे के साउंड नहीं के हाँ आ कीली का तो लगई हन किलिया लगावे काका का हो गई दुआरा पर ढाका चावती या पिलिया किलिया लगावे काका अरे बहू चल बहू मन बना सुता बाटू भीरी या सट के सब कहर हट जा फर्क है जेठ बैसा खावा में रहल चला हट के मन बना सुता बाटू भीरी या सट के जेठ बैसा खावा में रहल चला हट के काहे चुई पसे न करी लस लस बदनिया चुई नानू। पसे न करी लस लस बदनिया और का नानू का नानू नानू का आए का नानू रे आए ई उठ बैठ कर तड़ा नानू नानू हम कहले ना कि कुछ करब हम ना जीव नानू ना आओ ना नानू आए चुई पसे न करी लस लस बदनिया चुई पसे न करी लस लस बदन ई का करता पसेनवा हटा देनी अभी बड़वे पूरा कमजोरिया ए सैया हलके बदहिया लर कोरिया ए सैया
अब हिपी भैया हाँ तारा के लिए आवे ना जइहन काहे हमनी के भेजे कोई भेज ले मान लिया आवे के हाँ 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 जल्दी चलो आ ना अगर चलबू हाँ हराई मारो तो तो दोसर लिया के चलइहन अच्छा हाँ गीता के बतिया मानो चल जा तू गावे बिना लियो ना मोरनी जाए बीता के हिपी ओई हलियावे जनता निहाल तोहर सुते से न मनब रे मोर के मुंह फाड़ दे जा मोर के मुंह फुला दे हाँ, मुंह में तो जनता निहाल तोहर सुते से न मनब अच्छा। जनता निहाल तोहर सुते से न मनब अभी बड़वे पूरा कमजोरिया ए सब खा सैया गइलू कमजोरे बा अलग के बदहिया लड़क